अउ शिव जी के आराधना करके अइसे शक्तिमान बना दे रहय मूढ़ दानव ला, देवता मन ओमन ला हराय नइ सकत रहिस। अब देवता मन नइ हराय सकत रहिस, ओ देवता मन ला जाके पीटे लग गे गा, दे दनादन दो दो भका भा। ये मन कहे लग गे, "ए कोन ए भइया, ए कोन ए?" "मूढ़ दानव ए।" "त कइसे नइ मरत हे?" "त ओकर नारी हावे, सती नारी, तेकर सेती नइ मरत।" अब कइसे किया जा? अरे चलो, सब के सब भगवान के शरण में जाबो, भगवान के शरण में। त वो तो अभी द्वारकापुरी में हावे गा, कहाँ जाबो? त चलो द्वारकापुरी में कि सब देवता मन द्वारकापुरी में जाय लग गे। अब द्वारकापुरी में जाके निवेदन करिस कन्हैया ल, "कन्हैया, हमर मन के रक्षा कर दे कन्हैया।" वो तो बड़ पीटथे गा, दे दनादन दो दो भका भा। अउ नाचा देखे बर नइ देथे तेहा हमन ला। ओमन नाचा देखे, देवता मन, ओकर मन के कोई बूता थोरे रहय गा, खाय पिए अउ नाचा देखतिस, अउ नाचा देख के फेर उही बूता म चले, अउ का करतिस सुका? देवलोक में कोई काम बूता नइ हे, थोरे रोजगार गारंटी जातिस ओमन, हाँ। उहाँ तो सब चीज के व्यवस्था ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अउ नाचा देखत रहिस हे देवता मन, ते मन ला जाके मूढ़ दानव कस के पीट दिस। सब के सब कन्हैया कर चल दिस। कन्हैया कहे लगे, "कन्हैया, ओ बिकट पीटत हे गा, चल न रक्षा करे बर।" त तुहर मन के रक्षा तुमन नइ करे सको जी? नइ सकाय। वो तो सती नारी हे गा ओकर। अनि तिही चल कन्हैया लेगे, अब कन्हैया लेगिस। त तो कन्हैया रथ में सवार होके निकल गे गा। ये दे गा रे गा रे गा रे गा रे भइया, कान्हा जावा न लागे। ये दे देवलोक में पहुँचे, कान्हा रुका न लागे। ये दे देवलोक में पहुँचे, कान्हा रुका न लागे भाई। ये दे गा रे गा रे गा रे गा रे भइया, कान्हा जावा न लागे भाई। ये दे देवलोक में पहुँचे, कान्हा रुका न लागे भाई। ये दे देवलोक में पहुँचे, राधा रुका न लागे भाई। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। लुगरा दे डारिस का हो? सगा मन हरे का? कहाँ घर जात हो? कोन गाँव हरे? ओकर ममा मामी मन हरे? घरे के मन हरे? हाँ, त घर डहर देखे ल जात होही। मैं कहत हँव, लुगरा दे डारिस का? नइ दे हे ना? हाँ, जब तक के कार्यक्रम नइ होही, तब तक के लुगरा नइ देना। ओ घर वाला ल मैं चेता देथँव। का बा? कई झिन मन लुगरा मिलथे तहान, ओ नइ रुके। आई, अब कइसे करबो यार? लुगरा तो दे डारिस। ओ ओकरे बर आ रथे ते, कई झिन मन। त गा, अरे हमर डहर के मन भाई, तुमन मोला गुर्री गुर्री झन देखो दई हो। कई झिन मन कहत होही, जे कीर्तन करत हे त हमरे बोल पट्टी खोलथे हो। त दईच मन के भजन कीर्तन, माताच मन के भजन कीर्तन, छोकरा मन ला का हे, वो तो दूसरा गांव जा घलोक सुन लिही। कइसे? अब माता मन ला जे गांव म होत रथे, तिही गांव म सुने के मौका मिलथे ना। इहाँ कुजरा म होही त कुजरा म चल दी। अनि बाल बोरिद में होथे, बोरिद में, कुसुम कसम होही, कुसुम कसम चल दी। भर्री टोला कहत त भर्री टोला म भगा दी। कइसे? जिहाँ नहीं तिहाँ जा सकथे छोकरा मन। अब माता मन ह गांव घर में होथे तभे सुनथे ना। त दईच मन के भजन कीर्तन ना, माताच मन के भजन कीर्तन। अउ छोकरा मन, ओ बने लागही त बइठ जाही, नी चल यार। तरिया डहर का। कइसे? अब माता मन ला पहिली श्रोता बताय गे हे ना, अब पहिली प्राथमिकता माताच मन ला मिलथे। अब नारी शक्ति जागेगी त मंदहा दरुहा भागेगी, अउ का? हर चीज में त आघू होगे माता मन। समूह, अरे वो जब ले समूह बने, हमर जवान छोकरा ल बड़ा मरना होगे ते। वो ग्राम संगठन कथो, सुकुरदुम हो जात हे, तहूँ जुड़ जाना, 2 लाख रुपया मिलथे करजा का। सब तो उही में जुड़े हे, कइसे कर डारही? प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हर चीज में आघू हे। अब वो समूह वाली मन के मेकअप ला झन पूछ दादा, वो अनार के आल नी जाने तेकर मेकअप, ओकर आघू म शिक्षा कर्मी के मैडम फेल खा जही। अइसे मेकअप करके निकल, हमर गाँव के मन दई हो, तुमन ला नी कहत हों। वो अनार के नी जाने तेकर आघू में वो शिक्षा कर्मी के मैडम फेल खा जही ते। अइसे मेकअप करके निकलथे, वो बैंक में जही, वो कैशियर ह लजा जही ते। अनि वो बैंक के वो पर्ची ल भरे ल नी जाने ते। ले त का मोर चेक ल भर दे। त मैं तो चपरासी का ले भरवात हों कहत हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हर चीज में आघू हे माता मन। अनि समूह जब ले बने हे, तब ले माता मन आघू आगे। हर चीज में आघू हे ते। इहाँ देश के राष्ट्रपति कोन हे? माताच मन हे का? हर चीज में आघू। हाँ, अभी ये सीआरपीएफ, वीआरपीएफ कहाथे ते मन में सब में अब माता बहिनीच मन अघवात जात हे ना। पढ़ाई लिखाई में कबे, त पढ़ाई में घलो बेटीच मन अघवा। जिहां जाके देखबे, तुहां पहला नंबर बेटीच मन, हर चीज में आगे आथे। अउ ये बेटा मन हा, वो मन सब हे दे। इच में झपात हे। ये का रमन सरकार मोबाइल ला बांटे हे, घरो घर के लइका मन दिमाग ला चाटे हे। ये देखा, ये दे, अबे ये काय उमर हे ओकर मोबाइल धरे के? आई, नान नान हवे ते मन मोबाइल ला धरत। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हाँ, भगवान के श्री चरण में गीता विश्वकर्मा, युवराज विश्वकर्मा, ग्राम साल्हे, भुवनेश्वरी विश्वकर्मा, आप सबके तरफ से 51 रुपये द्रव्यदान अर्पण होय हे, तोला गाड़ा गाड़ा जोहार कहाथे। आपो मन ला गाड़ा गाड़ा जोहार। विमल कुमार कौशिक, भूपेश कुमार कौशिक, कैलाश राम कौशिक, समस्त कौशिक परिवार ग्राम बोरिद से 101 रुपये द्रव्यदान अर्पण करे। भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गौ लक्ष्मी भंडार आपके घर में रखे। दुनिया के देवता टांग ना वो, ओकरे बर तो लिखे हे का? हाथ ऊपर करके जोरदार। दुनिया के देवता, देवता तो नेवता। ले। अरे भगवान भजन बर विचार मत करो ना, हाथ ऊपर करके जोरदार। दुनिया के देवता, देवता तो नेवता, सबला सुखाथे। संत ज्ञानी करेगा गुहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। दुनिया के देवता, सबला सिखाथे। संत ज्ञानी करेगा गुहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा। अरे कई झिन मन के ये चलथे, त ये नी चले, अउ कई झिन मन त मुंह चुटे रबे, कइसे भगवान के भजन होही? ओकर नाम ले बर विचार मत करो ना। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। कन्हैया, यानी देवता मन के बात ला मान के मूर दानव के संहार करे बर। अच्छा, गुड्डू के नाना के तरफ से भगवान के श्री चरण में 201 रुपये द्रव्यदान अर्पण होय, भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गौ लक्ष्मी भंडार आप सबके घर में रखे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। कन्हैया देवता मन के रक्षा करे बर निकल गे गा, द्वारिकापुरी ले देवलोक चल दिस। अब जइसे देवलोक में गिस हे, मूर दानव बा अस तस में नी मरत रहिस। कन्हैया सीधा सुदर्शन चक्र ल भेजिस। अब काय किया जाए कि सुदर्शन चक्र ल आदेश कर दिस, अब सुदर्शन चक्र ल आदेश दिस त तो मूर दानव के संहार हो गे। मूर दानव के वध होइस, अब मूर दानव के वध होइस त ओकर बेटी, जेकर नाम हवे मौरवी, काम कंटिखा कहा ओला ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मूर दानव के बेटी मौरवी, वहू अस तस नहीं, कामाख्या देवी के आराधना करने वाली। हाँ, कामाख्या माता के, हाँ, आशीर्वाद रहे रहा। कन्हैया ओकर सन में नी सकिस गा। मोर पिताजी ल मारेस कहिके मौरवी लड़ई म कूद दिस। अब वो नारी जात, कन्हैया कथे, "एला कइसे मारों रे? मैं मार देथों, तेमे गड़बड़ खा जही।" नारी ए, कामाख्या देवी, हाँ, जेकर ऊपर आशीर्वाद रखे हे, अब ओला संहार करे बर कइसे किया जाए? अब्बड़ बेर ले दिन्नड़ दिन्नड़ होइस। टिपिक टिपा। धनुष बाण में वो सुकुरदुम हो जाता। अब पहिली जमाना आघू अइसे तुमिर ले बाण ला निकाले, अउ तुमिर ले बाण ला निकाल के धनुष में अइसे फिट करके नेत लेतिस त टिपे। अउ आजकल के रामायण महाभारत में अइसे करे के जरूरत नहीं हे, अइसे करथे तहन धनुष ऑटोमेटिक आ जाथे। टेक्नोलॉजी के जमाना हे। त सब चीज भा आधुनिकता बढ़ गे हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त भगवान कुमारी सन में लड़त लड़त हलाकान हो गे, लेकिन ओला युद्ध में नहीं हरा सकत हे ना कन्हैया। अब कन्हैया नी हरा सकिस, तब कैसे किया जाए? सुदर्शन चक्र ला फेर पुकार लगा दिस, त तो कामाख्या देवी प्रकट होगे। अब कामाख्या देवी प्रकट होके कहे लगे, जय श्री राम। हितेश साहू गुजरा वाले के तरफ से भगवान के श्री चरण में एक नहीं, दू नहीं, तीन नहीं, चार घलोक नहीं, पूरा 501 रुपये द्रव्य दान अर्पण होए हे। भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन गो लक्ष्मी भंडार आप सबके घर में रखे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। जय होवे भैया, तोरे जय होवे भाई। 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 जय होवे भैया, तोरे जय होवे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का नाम माता? हे फूलमती। का नाम हे कथो? शांति बाई। शांति बाई ये कहा, फूलमती नहीं होय। यानी शांति बाई माता जी की तरफ से 101 रुपये द्रव्य दान अर्पण होय, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीताराम भगवान की जय। कन्हैया सुदर्शन चक्र ला आवाहित करे लगे, अउ सुदर्शन चक्र ला आवाहित करिस, त तो कामाख्या देवी प्रकट होगे, कहे लगे कन्हैया, ये मोर भक्तिन ए, अब मोर भक्तिन ला ते मारे बर सुदर्शन चक्र निकालबे त नी बने। अब ओकर पिताजी ला ते मार दे, ते मार दे, एला छोड़ दे। अउ कामाख्या देवी काम कंटीखा मरवी ल घलोक कहे लगे, एकर संग झगड़ा लड़ाई झन कर। ते अस तस के झन समझ, इहा नारायण हे कि। त तो मौरवी हा शांत होइस गा। अउ अपन राज्य प्रयाग ज्योतिष नगरी में सुंदर मौरवी राज्य करे ल धर लिस ना, मूर दानव के बाद मौरवी। अउ काम कंटीखा ओकर नाम रिहिस ना, अब मूर दानव के बेटी हे, तेकर सेती ओकर एक ठे नाम पड़िस मौरवी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आघू के मन उसने नाम ला रखे, बाप के नाम के हिसाब से बेटा के नाम ला।